पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पीपुल्स हाउसिंग स्कीम तहत 20 ख़ानदाननि खे घर ठहिराए ॾेई रहिया आहियूं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नएं दिल्ली में पीपुल्स स्पोर्ट्स स्टेडियम जो दौरो कयो। तक़रीब खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणो हो त पीपी अटे लटे ऐं अझे वारे नारे तहत आवाम खे सहूलियतूं फ़राहम करे रही आहे। पीपी चेयरमैन जो चवणो हो त घरनि जा हक़ औरतुनि जे नाले मुंतक़िल करे रहिया आहियूं। हीअ अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं त पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पीपुल्स हाउसिंग स्कीम तहत 20 ख़ानदाननि खे घर ठहिराए ॾेई रहिया आहियूं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नईं दिल्ली में पीपुल्स स्पोर्ट्स स्टेडियम जो दौरो कयो। तक़रीब खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणो त पीपी अटे लटे ऐं अझे वारे नारे तहत आवाम खे सहूलियतूं फ़राहम करे रही आहे। पीपी चेयरमैन जो चवणो त घरनि जा हक़ औरतुनि जे नाले मुंतक़िल करे रहिया आहियूं। अहम ख़बर खां वाक़िया आगाह कंदा हलूं त पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पीपुल्स हाउसिंग स्कीम तहत 20 लख ख़ानदाननि खे घर ठहिराए ॾेई रहिया आहियूं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी तरफ़ां नईं दिल्ली में पीपुल्स स्पोर्ट्स स्टेडियम जे दौरे दौरान तक़रीब खे ख़िताब कंदे चयो त पीपी अटे लटे ऐं अझे वारे नारे तहत आवाम खे सहूलियतूं फ़राहम करे रही आहे। हुन चयो त घरनि जा हक़ औरतुनि जे नाले मुंतक़िल करे रहिया आहियूं। अहम ख़बर खां वाक़िया आगाह कर रहिया आहियूं त पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पीपुल्स हाउसिंग स्कीम तहत 20 लख ख़ानदाननि खे घर ठहिराए ॾेई रहिया आहियूं। पीपी चेयरमैन चयो त नईं दिल्ली में पीपुल्स स्पोर्ट्स स्टेडियम जे दौरे दौरान तक़रीब खे ख़िताब कंदे चयो त पीपी अटे लटे ऐं अझे वारे नारे तहत आवाम खे सहूलियतूं फ़राहम करे रही आहे। हुन चयो त घरनि जा हक़ औरतुनि जे नाले मुंतक़िल करे रहिया आहिनि।